ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न आसुव। ॐ हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधारपृथिवीं द्यामुतेमं कस्मै देवाय हविषा विधेम। ॐ यः प्राणतो निमिषतो महित्वैक इद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम। ॐ यः प्राणतो निमिषतो महित्वैक इद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम। ॐ येन द्यौरुग्रा पृथिवी च दृढा येन स्वः स्थपितं येन नाकः यो अन्तरिक्षे रजसो विमानः कस्मै देवाय हविषा विधेम। ॐ प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामस्ते जुहुमस्तन्नो वस्तु वयं स्याम पतयो रयीणाम्। ॐ सनो बन्धुर्जनिता सविधाता धामानि वेदभुवनानि विश्वा यत्र देवा अमृतमानशाला स्तुतीये धामन्नध्यैरयन्ता। ॐ अग्नेनय सुप्रसाराये अस्मान् विश्वानि देववयुनानि विद्वान् योध्यस्मज्जुहुरानमेनो भूयिष्ठां तेन मुक्तिं विधेम। इति ईश्वरस्तुति प्रार्थनोपासन मंत्राः। अथ देवयज्ञम्। ॐ अमृतोपस्तरणमसि स्वाहा। ॐ अमृतापिधानमसि स्वाहा। ॐ सत्यं यशः श्रीर्मयि श्रीः श्रयतां स्वाहा। ॐ वाङ्महासीयस्तु। ॐ नसोर्मे प्राणोऽस्तु। ॐ अक्ष्णोर्मे चक्षुरस्तु। ॐ कर्णयोर्मे श्रोत्रमस्तु। ॐ बाहुर्मे बलमस्तु। ॐ ऊर्ध्वोर्मऊजो अस्तु। ॐ अरिष्टानि मे अङ्गानि तन्वा मे सहसन्तु। ॐ भूर्भुवस्वः। ॐ भूर्भुवस्वश्चौरिव भूम्ना पृथिवीव वरिम्ना तस्यास्ते पृथिवी देवयजनि पृष्ठे अग्निमन्नादमन्नाद्यायानदे। ॐ उद्बुद्ध्य स्वाग्ने प्रतिजागृहि त्वमिष्टा पूर्ते सर्गं सृजेतामयं च अस्मिन् सदस्ते अद्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानश्च सीदता। ॐ अयन्त इद्म आत्मा जातवेदस्ते नेध्यस्व वर्धस्व चेद्वर्धय चास्मान् प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन अन्नाद्येन समेधय स्वाहा। इदमग्नये जातवेदसे इदं नमः। ॐ समिधाग्निं दुवस्यत घृतैर्बोधयथातिथिम् आस्मिन् हव्या जुहोतना। ॐ सुसमिद्धाय शोचिषे घृतं तीव्रं जुहोतना। अग्नये जातवेदसे स्वाहा। इदमग्नये जातवेदसे इदं नमः।
समिद्भिरन्विरो घृतेन वर्धयामसि बृहच्चोचाय विष्ट स्वाहा చేస్తాను అంటే చేస్తాను. సరే ఎక్కడుంది ఎక్కడుంది ఇది టూలేపు తిన్నా కూర్చోను. సరే తర్వాత ఫోన్ ఉంటే ఫోన్ చేసి చెప్పు నాయన ఇది చేస్తే ఇది చేస్తాను. మళ్ళీ యూట్యూబ్ ఆపలా. ఓం అయంత ఇద్మ ఆత్మా జాత వేదస్తే నేభ్యస్వ వర్ధస్వ చేద్దవర్ధయ చాస్మాన్ ప్రజయా పశుభిర్బ్రహ్మవర్చసేన అన్నాద్యేన సಮೇధయ స్వాహా ఇదమగ్నయే జాతవేదసే ఇదం నమమ. ఓం అయంత ఇద్మ ఆత్మా జాత వేదస్తే నేభ్యస్వ వర్ధస్వ చేద్దవర్ధయ చాస్మాన్ ప్రజయా పశుభిర్బ్రహ్మవర్చసేన అన్నాద్యేన సಮೇధయ స్వాహా ఇదమగ్నయే జాతవేదసే ఇదం నమమ. ఓం అయంత ఇద్మ ఆత్మా జాతవేదస్తే నేభ్యస్వ వర్ధస్వ చేద్దవర్ధయ చాస్మాన్ ప్రజయా పశుభిర్బ్రహ్మవర్చసేన అన్నాద్యేన సಮೇధయ స్వాహా ఇదమగ్నయే జాతవేదసే ఇదం నమమ. ఓం అయంత ఇద్మ ఆత్మా జాతవేదస్తే నేభ్యస్వ వర్ధస్వ చేద్దవర్ధయ చాస్మాన్ ప్రజయా పశుభిర్బ్రహ్మవర్చసేన అన్నాద్యేన సಮೇధయ స్వాహా ఇదమగ్నయే జాతవేదసే ఇదం నమమ. ఓం అయంత ఇద్మ ఆత్మా జాతవేదస్తే నేభ్యస్వ వర్ధస్వ చేద్దవర్ధయ చాస్మాన్ ప్రజయా పశుభిర్బ్రహ్మవర్చసేన అన్నాద్యేన సಮೇధయ స్వాహా ఇదమగ్నయే జాతవేదసే ఇదం నమమ. ఓం అయంత ఇద్మ ఆత్మా జాతవేదస్తే నేభ్యస్వ వర్ధస్వ చేద్దవర్ధయ చాస్మాన్ ప్రజయా పశుభిర్బ్రహ్మవర్చసేన అన్నాద్యేన సಮೇధయ స్వాహా ఇదమగ్నయే జాతవేదసే ఇదం నమమ. ఓం అదితే అనుమన్యస్వ. ఓం అనుమతే అనుమన్యస్వ. ఓం సరస్వత్యనుమన్యస్వ. ఓం దేవసవితః ప్రసువయజ్ఞం ప్రసువయజ్ఞపతిం వరాయ దివ్యో గంధర్వః కేతం నః పునాతు వాచస్పతిర్వాచం నః స్వదతు. ఓం అగ్నయే స్వాహా ఇదమగ్నయే ఇదం నమః. ఓం సోమాయ స్వాహా ఇదం సోమాయ ఇదం నమః. ఓం ప్రజాపతయే స్వాహా ఇదం ప్రజాపతయే ఇదం నమః. ఓం ఇంద్రాయ స్వాహా ఇదం ఇంద్రాయ ఇదం నమః. ఓం భూరగ్నయే స్వాహా ఇదమగ్నయే ఇదం నమః. ఓం భువర్వాయవే స్వాహా ఇదం వాయవే ఇదం నమః. ఓం స్వరాదిత్యాయ స్వాహా ఇదమాదిత్యాయ ఇదం నమః. ఓం భూర్భువస్వరగ్నివావ్యాదిత్యేభ్యః స్వాహా ఇదమగ్నివావ్యాదిత్యేభ్యః ఇదం నమః. ఓం యదస్య కర్మణో అత్యరీరిచం యద్వాన్యూనమిహాకరం అగ్నిష్టస్విష్టకృద్విద్యా సర్వం శిష్టం సుహృతం కరోతు మే. అగ్నయే సుష్టకృతే సూతహుతే అగ్నయే సుష్టకృతే సూతహుతే సర్వప్రాయశ్చిత్తాహుతీనాం కామానాం సమర్దయిత్రే సర్వాన్నః కామాన్ సమర్దయ స్వాహా ఇదమగ్నయే సుష్టకృతే ఇదం నమః. ఓం ప్రజాపతయే స్వాహా ఇదం ప్రజాపతయే ఇదం నమః. ప్రసన్న వేస్తావా ఇవి?
ॐ भूर्भुवः स्वः अग्न आयुंषि पवसा सुवोर्जमिषं च नः आरे बाधस्वदुच्छूनां स्वाहा इदमग्नये पवमानाय इदं नमः ॐ भूर्भुवः स्वः अग्निर्ऋषिः पवमानः पाञ्चजन्यः पुरोहितः तमीमहे महागयं स्वाहा इदमग्नये पवमानाय इदं नमः ॐ भूर्भुवः स्वः अग्ने पवस्व स्वपा अस्मै वर्चः सुवीर्यं दधद्रयिं मयि कोशं स्वाहा इदमग्नये पवमानाय इदं नमः ॐ भूर्भुवः स्वः प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयं स्याम पतयो रयीनां स्वाहा इदं प्रजापतये इदं नमः ॐ त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेरो अवयासि शिष्टाः यदिष्टो वह्नितमः सोऽशुचानो विश्वाद्वेषांसि प्रमुग्ध्यस्म स्वाहा इदमग्ने वरुणाभ्याम् इदं नमः ॐ सत्वन्नो अग्ने अवमो भवोति नेदिष्टो अस्यावुषसोऽभ्युष्टौ अवयक्षणो वरुणं ददानो वीर्यगुलीकं सुभवो न येति स्वाहा इदमग्ने वरुणाभ्याम् इदं नमः ॐ इमं मे वरुणश्रुति हवमद्या च मृडय स्वामवस्युराचके स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्त्रे यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे अबोध्यु ऋषगं समान आयुः प्रमोषीः स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ॐ एते शतं वरुणये सहस्रं यज्ञियाः पाशा वितता महान्तः दिविभिर्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मरुतः स्वक्काः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुद्भ्यः स्वक्केभ्यः इदं नमः ॐ अयाश्चाग्नेयस्य न विशस्ति पाच्य सत्यमित्वमयासि अयानो यज्ञं वहास्य यानो देहि भेषजगं स्वाहा इदं वरुणाय आदित्याय आदितये च इदं नमः ॐ भवतन्नः समनसौ सचेतसावरेपसौ मा यज्ञगं हिगं सृष्टं मा यज्ञपतिं जातवेदसौ शिवौ भवतमद्य नः स्वाहा इदं जातवेदोभ्याम् इदं नमः ॐ अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्ने स्वाहा ॐ अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ॐ स्वाहा ॐ सजोर्देवेन सवित्रा सजोरात्रेन्द्रवत्या जुषानो अग्निर्वेतु स्वाहा ॐ भूरग्नये प्राणाय स्वाहा इदमग्नये प्राणाय इदं नमः ॐ भुवर्वायवे अपानाय स्वाहा इदं वायवे अपानाय इदं नमः ॐ स्वरादित्याय व्यानाय स्वाहा इदमादित्याय व्यानाय इदं नमः ॐ भूर्भुवस्वरग्निवाव्यादित्येभ्यः प्राणापानव्यानेभ्यः स्वाहा इदमग्निवाव्यादित्येभ्यः प्राणापानव्यानेभ्यः इदं नमः ॐ आपो ज्योतिरसो अमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरों स्वाहा ॐ यां मेधां देवगणाः पितरश्च उपासते तया मध्यमेन याज्ञे मेधाविनुं कुरु स्वाहा ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्नासुव स्वाहा
ॐ अग्नेर्नय सुभताराये अस्मान् विश्वानि देववैनानि विद्वान् युयोध्यस्मज्जुहुरानमेनो भुविष्ठां ते नमभुक्तिं विधेम स्वाहा। ॐ अग्ने व्रतपते व्रतं चरिष्यामि तत्ते प्रब्रवीमि तच्छकेयं तेन रुद्यासमिदमहमनृता सत्यमुपैमि स्वाहा। इदमग्नय इदं न मम। ॐ वायो व्रतपते व्रतं चरिष्यामि तत्ते प्रब्रवीमि तच्छकेयं तेन रुद्यासमिदमहमनृता सत्यमुपैमि स्वाहा। इदं वायव इदं न मम। ॐ सूर्या व्रतपते व्रतं चरिष्यामि तत्ते प्रब्रवीमि तच्छकेयं तेन रुद्यासमिदमहमनृता सत्यमुपैमि स्वाहा। इदं सूर्याय इदं न मम। ॐ चन्द्रा व्रतपते व्रतं चरिष्यामि तत्ते प्रब्रवीमि तच्छकेयं तेन रुद्यासमिदमहमनृता सत्यमुपैमि स्वाहा। इदं चन्द्राय इदं न मम। ॐ व्रतानां व्रतपते व्रतं चरिष्यामि तत्ते प्रब्रवीमि तच्छकेयं तेन रुद्यासमिदमहमनृता सत्यमुपैमि स्वाहा। इदम् इन्द्राय व्रतपतय व्रतं न मम। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं सवित्रे इदं न मम। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं सवित्रे इदं न मम। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं सवित्रे इदं न मम। ॐ सर्वं वै पूर्णगं स्वाहा। ॐ सर्वं वै पूर्णगं स्वाहा। ॐ सर्वं वै पूर्णगं स्वाहा। ॐ वसोः पवित्रमसि शतधारं वसोः पवित्रमसि सहस्रधारं देवस्त्वा सविता पुनातु वसोः पवित्रेण शतधारेण सुत्वा कामदुक्षः स्वाहा। ॐ तेजो वसि तेजोमयि देहि। ॐ वीर्यमसि वीर्यं मयि देहि। ॐ बलमसि बलं मयि देहि। ॐ भोजो वसि भोजो मयि देहि। ॐ मन्युरसि मन्युं मयि देहि। ॐ सहो वसि सहो मयि देहि। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। ॐ आब्रह्मन् ब्राह्मणो ब्रह्मवर्चसि जायताम् आराष्ट्रे राजन्यः शूरैषव्यो अतिव्याधि महारथो जायताम् दोग्धीः धेनुर्वोढाड्वानाशुः शक्तिः पुरन्धिर्योषा जिष्णुरथेष्ठान् सभेयो युवास्ते यजमानस्य वीरो जायताम् निकामे निकामे नः पर्जन्यो वर्षतु फलवत्यो न ओषधयः पच्यन्तां योगक्षेमो नः कल्पताम्। ॐ द्यौः शान्तिः अन्तरिक्षगं शान्तिः
पृथिवी शान्तिः आपः शान्तिः ओषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः विश्वे देवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा मा शान्तिरेव